संगवारी हो, तो आज मोर पति देव हा शूटिंग से थोड़ा फ्री होए के बाद मोला घुमाए बर लेके जात हे। मोला अउ मोर छोटे से चुटकू मुटकू ला। अरे मोला बड़ तंग कर डरिस, एक ठन बलून ले दो, बलून ले दो करके, मैं बलून देवाए हूँ अभी। तो अभी पता नहीं हमन कहाँ जात हन, बस रैंडमली जात हन, कहीं कुछ अच्छा खाए के दिख जही तो फिर खा लेबो, वापिस घर चल देबो। बलून क्या हो रहा है? हाँ? क्या हो रहा है? उल्ला है। कहाँ उल्ला है? अमान। छोड़ के दिखा, बलून को छोड़ के दिखा। अरे, ये तो बलून सच में उल्ला है। हमन घूमत घूमत पहुंच गेन कटोरा तालाब कुछु खाए पिए बर। तभी मैं अचानक से देखे अउ वहाँ एक झन भैया गिटार पकड़ के बहुत अच्छा भजन गात रहिस हे, सब कोई एंजॉय करत रहिस हे, तो मैं चीकू ले दिखात रहे हूँ। वहाँ के वाइब बहुत अच्छा रहिस, तेकर कारण मैं ये वीडियो ले शूट कर ले हूँ। आप मन भी देख लो। मोला तो बहुत अच्छा लगिस, आप मन ला कइसे लगिस बताहू। बाय बाय।